बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। बोलिए सतनाम साहेब की जय। कहीं भूल जाहूं तोला हो। कहीं भूल जाहूं तोला बाबा, लइका माटी हवों झन भुलाबे। कहीं भूल जाहूं तोला हो, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला। कहीं भूल जाहूं तोला ना, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला। ए कहूं भूल जाहूं तोला हो, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला। ये लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला, लइका माटी हवों झन भुलाबे गुरु मोला। लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला, लइका माटी हवों झन भुलाबे गुरु मोला। ये लइका माटी हवों झन भुलाबे गुरुजी मोला, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला। लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला, लइका माटी हवों झन भुलाबे गुरु मोला। कहीं भूल जाहूं तोला हो, लइका माटी हवों झन भुलाबे। कहूं भूल जाहूं तोला हो, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला। साहेब, जय हो बाबा। मोर काया ला धो दे बाबा, तोर चरण में गंगा हे, तोर चरण में गंगा हे। ए मोर काया ला धो दे बाबा, तोर चरण मा गंगा हे, तोर चरण मा गंगा हे। ए मोर काया ला धो दे गुरु, तोर चरण में गंगा हे, तोर चरण में गंगा हे। ए मोर काया ला धो दे बाबा, बाबा हे तोर चरण मा गंगा हे, तोर चरण मा गंगा हे। ये भर देबे गुरु ज्ञान के झोली, तोर मेर का के खंगा हे, तोर मेर का के खंगा हे। ये भर देबे गुरु ज्ञान के झोली, तोर मेर का के खंगा हे, तोर मेर का के खंगा हे। बाबा, तोर मेर का के खंगा हे, तोर मेर का के खंगा हे। बाबा, तोर मेर का के खंगा हे, तोर मेर का के खंगा हे। हाँ, तोर मेर का के खंगा हे, तोर मेर का के खंगा हे। तोर मेर का के खंगा हे, तोर मेर का के खंगा हे। तरसथे मोरे चोला हो, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा। यद कहूं भूल जाहूं तोला हो, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला, लइका माटी हवों झन भुलाबे बाबा मोला। माता सपुरा वाह, वाह रे। उठे हे। हाव। अउ पति के चरण मनाए। अच्छा। बाबा घासीदास कहे, सफुरा। का होगे? चल अब गिरौद में रहिबो। अच्छा। हाँ। माता सफुरा हाथ जोड़ के कहे, स्वामी। वाह, वाह जी। वो गिरौद के घर में जाहूं। हाँ। वो गिरौद के बस्ती में जाहूं। अच्छा। देखइया मन मोला का समझही। हाँ। वो घर में रहिहूं त आज बार-बार मोला बेटा अमरदास के सुरता आही। जोड़ी। मैं वो घर में नहीं रह सकंव। अच्छा। ठीक हे सफुरा। हाँ। जब ये घर में नहीं रहंव कहत हस, त हाँ। चल भाई जंगल में रहिबो। चलो। ये आज वो बेटा के मोला अभी से सुरता आवत हे, वो बेटा के सुरता नहीं भुलावत हे हो। स्वामी। जैसे बेटा कहे रागी, हाँ। उसी समय विष्णु भगवान रहे तउन हा। वाह, वाह, वाह। या देखो भैया, चार भुजा वाले विष्णु भगवान रहे ते तुरंत प्रगट अपन रूप ला लेकर के माता के चरण में दंडवत प्रणाम करे हवे। अरे भाई, भाई। कोन बेटा के तोला सुरता आही दाई? हाँ। कोन बेटा के तोला सुरता आही? अच्छा। महूं तो तोर बेटा बन के तोर कोरा में आहूं। अइसे? बालक दास मोर नाम रखबे। हाँ। माता सफुरा कथे, थोकन मोर दुख ल टारे बर ते मोला अइसने कहत हस। हाँ। भैया, जे मोर बेटा गे हवे, आज वो बेटा लहुट के नइ आवे, नइ आवे, मोर आँखी फूटत हे वो बेटा ला देखे बिना। वाह, वाह जी। तैं ह मोर दुख ला दूर करे बर मोला मन ला धीरज धरावत हस कहे जी। संतो भाई नहीं माँ, दोनों हाथ जोड़ के चतुर्भुजी विष्णु भगवान कहे, नहीं माँ, मैं जरूर तोर गोरा में आवत हंव, तोर गर्भ में आवत हंव। मोर नाम ला तैं बालक दास रखबे, काबर? मोला अमृत चाहिए माता। हाँ। अउ जब तक अमृत मोला नहीं मिलही, अच्छा। तब तक मोला चैन नहीं लागे, ये मोर काया ला मुक्ति नहीं मिले। वाह, वाह जी। मैं अमृत के खातिर तोर चरण में आवत हंव, तोर बेटा बन के आवत हंव, कहे जी भाई। माता सपरा कथे, मैं तोला कइसे चिन्हिहंव, उही रहिबे का, अउ कोनो दूसरा रही? हाँ। विष्णु भगवान कहे, ए दे दाई, भृगु ऋषि हा लात के में मारे हे वो चिन्हा ला लेके। चिन्हा ए दे हवे। देख लेबे ये चिन्हा, उहू दिन रही, जे दिन मैं नानचुन जन्म लेहूं, बच्चा छोटे बालक रहूं, उहू दिन ये चिन्हा रही। तहन चिन्ह डरबे दाई। तहन ते चिन्ह डरबे उही हरे कहिके। हाँ। चिन्हा ला निकाल के भगवान विष्णु देखा दिस। हाँ। माता सपरा ला यकीन हो जथे। हाँ। ठीक हे, जे दिन मैं आबे ते दिन बेटा मानिहंव। अच्छा। लेकिन अभी तो नहीं ना। हाँ। हाँ, अभीच ला मोला बेटा कहि दे दाई, मैं तोर बेटाच हंव। हाँ। या देख तो भैया, मन ला संबोधित करके, धीरज धरा करके, या देखो, भगवान विष्णु रहे तो अंतर्ध्यान हो जाथे। या, या। बाबा घासीदास सपरा ला धर के, चल भई, गिरौद में नहीं रहते, जंगले में रहिबो। हाँ। लेकिन रहिबो। अउ जंगल में जा करके बड़ा प्रेम के साथ में फिर कइसे रहे? कइसे? हाँ। बाबा कुटी ला बनाए जंगल मा रहे सफुरा के संग। गुरु कुटी ला बनाए हे जंगल मा रहे सफुरा के संग। बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। घासी कुटी ला बनाए जंगल मा रहे सफुरा के संग। बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। रहे सफुरा के संग, रहे सफुरा के संग, रहे। ले ले भैया। रहे सफुरा के संग, रहे सफुरा के संग, रहे सफुरा के संग। कइसे? बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। छोड़े हे गिरौदपुरी, छोड़े संगवारी, छोड़े संगवारी। ये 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 बाबा संग रहत हवे साधु अज्ञानी, संत अज्ञानी। ये बाबा संग साधु रहे बन के आज्ञाकारी, बन के आज्ञाकारी। अरे ये बड़े कन साधु मन ह ओकर संग में, ज्ञानी रहे तउनो मन रहे, हाँ। अज्ञानी रहे तउनो मन रहे, लेकिन ओकर आज्ञाकारी बन के रहे। हाँ। रहे आज्ञाकारी बन के आज्ञाकारी। रहे आज्ञाकारी, रहे आज्ञाकारी। ए रहे आज्ञाकारी बन के आज्ञाकारी। ए रहे आज्ञाकारी, रहे आज्ञाकारी। ए रागी। हाँ। आज्ञाकारी रहे। हाँ। अउ वो जंगल में सफुरा भी रहे, अउ वो साधु संत रहे, अउ बड़ा प्रेम के साथ में। हाँ। रात अउ दिन गुरु सत के कर चारी सफुरा के संग। कइसे दिन ला बितावे सफुरा के संग। ये बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। बेटा कर सुरता माता रात दिन सुखावथे, रात दिन सुखावथे। ये बेटा कर सुरता मैया रात दिन सुखावे, रात दिन सुखावे। ये बेटा के सुरता मैया रात दिन सुखावथे, रात दिन सुखावे। ये बेटा करा सुरता मैया रात दिन सुखावे, रात दिन सुखावे। साधु संत मिलके गा सफुरा ला समझावे, सफुरा ला समझावे। ए साधु संत मिल सब सफुरा ला समझावे, मैया ला समझावे। ये सफुरा ला समझावे, मैया ला समझावे। ए कैसे मैया ला समझावे, दाई ला समझावे। ये सफुरा ला समझावे, मैया ला समझावे। ए मैया ला समझावे, दाई ला समझावे। ए सफुरा, रात दिन बेटा बेटा कहिके रोवत हस। हाँ माँ। त कैसे वो बेटा आवत हे? रोए में नहीं आवे। अन्न पानी ला तियागत हस। हाँ। उही अन्न पानी ला तियागे रहे सफुरा, त का दशा होय रहिस हे तोर? तोला मालूम हे। अउ घासी के भी का दशा होय रहिस हे? हाँ। हाँ। अरे जो होगे तउन ल होगे। भुला जा। अब आगे की सोच कर। अच्छा जी। साहेब के कृपा होही, हाँ। वो पुरस पिता के मर्जी होही, हाँ। त जरूर काली उही तहीं सफुरा अस, अउ उही घासीदास हे, अउ वही अमरदास आ जाही। आ जाही। हाँ, ये अइसन बात ला सुन के, हाँ। साधु के वचन सुन के मैया होगे गा मगन, कैसे दिन ला बितावे सफुरा के, कैसे दिन ला बितावे। ए बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग। बाबा कुटी ला बनावे जंगल मा रहे सफुरा के संग, रहे सफुरा के संग, रहे सफुरा के संग। ए दे भैया, हाँ। गिरौदपुरी के संगी साथी जवरिया मन ला सब छोड़ दिस। अच्छा। मनाइस बहुत गा गिरौदपुरी वाले मन कि मत जा घासी, तोर बिना हमला अच्छा नहीं लागे। हाँ। तो घासी कथे, भैया, कैसे करबे? सही बात हे, सफुरा के बात हे, कोई गलत नहीं हे। हाँ। हम जंगल में हन गा, कतेक दुरिहा हे। मिलत जुलत रहिबो जी। मिलत जुलत रहिबो भैया। हाँ। सब संगी साथी ला छोड़ के बाबा घासीदास जंगल में सुंदर कुटी बनाय हे। हाँ जी। अउ गिरौद के जंगल में बड़ा प्रेम के साथ सफुरा के साथ दिन बिताए लगिस। बितावत हे। जब घासी जंगल में चल देथे, कुटी बना के रहिथे ना, हाँ। तो ओकर साथ में भैया अउ कहाँ कहाँ के साधु अब्बड़ अकन सकला जथे। बहुत झन आज्ञाकारी हे। हाँ, कुछ दिन बीते के मैया, हाँ। अउ आज्ञाकारी जब साधु मन आथे, लेकिन बाबा के बात ला माने वो साधु मन हा। हाँ। का बात माने? जंगल से लकड़ी काट के, अच्छा। अउ बेचे, हाँ। अउ बेचे त रुपया पैसा लाने त ओकरे दार चाउर लेवे त मई पिल्ला जुर मिलके खावे। सब मिलके एक साथ। ऐसे करके साधु संत मन के निस्तारी चलत रहे। हाँ। लेकिन सफुरा के खाना पीना ला वो साधु संत मन देखे ना, हाँ। तो कहे, कस बेटी, रात दिन काय सोचत बैठे रहिथस? अच्छा। मोला उही बेटा के सुरता आथे बाबा। हाँ। मैं वो बेटा ला कहाँ भेंटांव? वो बेटा ला मैं कहाँ पावंव? रात दिन मोर आँखी तरसत हे। हाँ। मोर नैन तरसत हे कि वो बेटा ला मैं एक नजर देख लेतेंव। कतको भुलाय ल धरथों, तभो नहीं भुलावय बाबा। साधु संत मन कथे, सफुरा, हाँ। जरूर उही बेटा तोर कोरा में आही, ते चिंता मत कर। ऐसे? हाँ। बाबा मन के बात ला सुन के आत्मा धीरज बंधाथे। सत्य हे। कुछ दिन बीत जथे भैया, सच में माता सफुरा रहय ते गर्भवती बन गे। वाह, वाह जी। अउ जब गर्भवती बन जथे, हाँ। 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, हाँ। इसी प्रकार 9 महीना, 10 महीना पूरा हो जाथे। वही जंगल के बीच में, या देख तो वही जंगल में सुंदर बालक के जन्म हो गे जी। संतो भाई। जब जंगल में बालक के जन्म हो जाथे भैया, होवत साँट माता रहय ते वो चिन्हा ला देखे। अच्छा। अउ चिन्हा ला देख के, हाँ। काबर ओला तो पहिली ला बता दे रहिस कि मोर नाम ला बालक दास रखबे करके। वाह, वाह। अउ वो अपन में संत समाज सब मिले रहय ते में समझन, छट्ठी सोहर मिलके मनाए लगिस जी। संतो भाई। अउ सही में सोच विचार के नाम ला ओकर बालक हे दास रख दिस गा। अच्छा। अउ बड़ा प्रेम के साथ में दिन बितावत हे। हाँ। एक दिन का होथे भैया? का होथे? या देख तो बिलईगढ़ के राजा, वाह, वाह। जेकर नाम हे मान सिंह। हरे हरे। वो ह लिख के चिट्ठी भेजे हवे सोनाखान के राजा के, आज वीरभद्र के सिंह के पास। हरे हरे। समझे? बिलईगढ़ के राजा मान सिंह, हाँ। हाँ, चिट्ठी लिख के सोनाखान के राजा वीरभद्र सिंह के पास में चिट्ठी भेजे हे। भेज दी। काबर? अरे ये साधु हवे, 10-15 झन, 20 झन के लगभग। झुंड में। अउ ये साधु मन ह जंगल में रहि के सब जंगल के लकड़ी ला काट काट के मन फेर बेच खावत हे। हाँ। अरे ददा, ये मन कब तक रही तो ये जंगल के का हालत होही? उजाड़ हो जाही। अब एकर मुखिया कोन हे जानथस? हाँ, जेला सबके पुजारी घासीदास कहिथे ना, हाँ। उही एकर मुख्य हे। अच्छा। हाँ, मुखिया ल पकड़बो त एकर पकड़त में कोई देरी नहीं हे। नहीं हे। अइसे कहिके वो चिट्ठी भेज दिस। हाँ। सोनाखान के राजा के पास। सोनाखान के राजा वीरभद्र सिंह अपन चपरासी ल कथे। हव। भैया, जेकर घासीदास नाम हवे, उही ला जा। उही ला जा पकड़ के लानबे। आहा, चार चपरासी गए हो। अउ चार चपरासी जा करके वो कुटी में जाथे तो सही घासीदास मिल जाथे। हव। जब घासीदास मिलथे भैया तो सच में घासीदास ला पकड़ के राजा के पास में ले जाथे। हव, बुलाए हे। जब राजा के पास में ले जाथे तो राजा कथे, "अरे, एला मोर पास में लाने तेला काय करिहंव?" हव। या देख तो भैया, नवरात्रि के पूजा चलत हवे। अरे, अरे। देवी के मंदिर में रोज के या देख तो एक झन बलि देथन बकरी के बच्चा ला गा। हव। तो आज के बलि हम इही ला दे देथन। अच्छा। एला देवी के मंदिर में ले जा करके डाल दे कहे जी। संत भाई। काबर? हाँ। देखबो, ये कतेक बड़े सत के पुजारी हे। हाँ। सही में देवी के मंदिर में अंदर में ले जा करके बिठा दिस। हाँ। अउ दरवाजा ला बंद कर दिस। ये ले। बाबा घासीदास रहे तो अपन आँखी मूंद के बइठे हे। बइठे हे ध्यान में। ठीक रात्रि 12 बजे के समय जब देवी हा, हाँ, मार कल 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 करथे। 21 बहिनी। लेकिन सत के तीर में ओधे सखी तब। जब सत के प्रकाश होथे तो देवी मन घबरा जाथे। घबरा गे। जब देवी घबरा गे तो प्रकट होके कहे, "तुमन कोन हो बाबा? तुमन कोन हो बाबा?" घासी कथे, "मैं कोन हों तेला चिन ले। हाँ। अउ मोर नाव गांव से जाने से भी तोला का मतलब? अच्छा। भाई मैं हा तोर बलिदान बन के आए हों, तोर बलि मोला ले ले।" अतका बात ला सुने। तोर लाने वाले कोन हे? तोला लानिस यहाँ कोन? मोला का मालूम? तहूँ ला मालूम नहीं हे? आहा। देवी कहे, वो अब वो अपन आप में बहुत घमंड करत होही, वो तोर ननैया ला मैं जान डरे हों, तैं नहीं बतास ते मत बता। या, या। लेकिन बाबा, हाँ। तहूँ नहीं बताथस, तोर बारे में तहूँ मैं जान डरे हों। अइसे? या देख तो तैं सहजहंस के अवतार, या तैं सतनाम ला जगाहूँ कहिके, सतनाम ला लखाहूँ कहिके आज ये मृत लोक में आए हवस। सत्य हे। अउ तोर हाथ में अमृत हवे, महूँ ला अमृत दे के मोला तार ले कहे जी। भाई। मोला अमृत दे दे, मोला अमृत दे दे, मैं वो अमृत के आस में मैं बइठे हंव। तरसत हंव। अउ अमृत के लिए मैं तरसत हंव। हाँ। तो दोनों हाथ जोड़ के देवी रहे तो फिर का कथे? का कथे? मोला एक बूंद अमृत के देई देबे दान, मांगत हंव वरदान बाबा। हाथ जोड़ी जोड़ी मांगत हंव वरदान बाबा, हाथ जोड़ी के। मोला एक बूंद अमृत के देई देबे दान, मांगत हंव वरदान बाबा हाथ जोड़ी के। भजत हंव बाबा मैं हाथ मोड़ी मोड़ी के। मोला एक बूंद अमृत के देई देबे दान, मांगत हंव वरदान बाबा हाथ जोड़ी के। मांगत हंव वरदान गुरु हाथ जोड़ी के। मांगत हंव वरदान गुरु हाथ जोड़ी के। देवी कहाथे, मांगत हंव वरदान, एक बूंद अमृत दे दे बाबा। हाथ जोड़ी के। दे तो दे। मांगत हंव वरदान। ओतका कन अमृत ला पा लूं तो मोर काया तर जाही। मोर आत्मा शांत हो जाही। बाबा हाथ ये दे। मोला एक बूंद अमृत के देई देबे दान, मांगत हंव वरदान बाबा हाथ जोड़ी के। भजत हंव गुरु बाबा शीश मोड़ी मोड़ी। मोला एक बूंद अमृत के देई देबे दान, मांगत हंव वरदान बाबा हाथ जोड़ी के। भजत हंव गुरु बाबा शीश मोड़ी मोड़ी। ए दे भैया। हव। दोनों हाथ जोड़ के देवी रहे तो ना, बाबा घासीदास ला गोहराए लगिस। अच्छा। मोला एक बूंद अमृत के जरूरत हे पिता, मोला दे दे। हाँ, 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 अभी अमृत नहीं मिले, तेमा तो अतका घमंड करत हस देवी। अगर अमृत तोर हाथ में मिल जाही, तोला मिल जाही, तब कइसे करबे? तोर काया अजर अमर हो जाही तो सारी संसार के नाश कर देबे। हाँ, मैं तोला अमृत नहीं देवंव। अगर तोला अमृत लेना भी होही तो 1942 के ओ पार। हाँ, मोर संत मन, मोर आने वाले वंश मन नाम के अमृत बना के तोला दिही, उही में तोला शांति होए लागही। अच्छा जी। अइसे कहि के बाबा घासीदास आज देखो देवी ला धीरज धराए हे गा, शांति करे हे भैया। हाँ। देवी रहे ते सपना में ओला जगा दिस। राजा ला। हाँ। अउ जब राजा सपना में जागिस ना, हाँ। तो हड़बड़ा के आवत रहे। हाँ। तो ओकर रानी कहे, नहीं स्वामी, आहा। अतेक रात के जंगल में मत जा। मत जावा हो। होत बिहनचे हम जाबो, अउ जो भी साधु संत महात्मा पुरुष होही तेला परघा के लाबो। परघा के लाबो, चरण धो के चरणामृत लेबो। कहत देरी करत कोई देरी नहीं, चार पहर रात ह बीत गे भैया। हरे हरे। अउ होत बिहनचे। अच्छा। सोन के थाली में आरती सजा करके। हाँ। आज देख तो देवी के मंदिर में आहे गा, हाँ। माँ जगदम्बा के मंदिर में आहे। हाँ। दरवाजा ला खोल के देखे तो साक्षात बाबा घासीदास बैठे। बैठे हे। या देखो राजा वीरभद्र सिंह रहे तो। हरे हरे। रानी राजा दोनों हाथ जोड़ करके आज देखो चरण में गिर गे हे जी। बाबा के चरण में गिर गे जी भाई। आओ। अउ देवी के भी चरण म आहे मैया, आज हमला संकेत नहीं करते, आज हमला सपना में नहीं बताते, पता नहीं आगे का होतिस। का होतिस? हे पुरुष पिता, अरे। हम तोर महिमा ला नहीं जानत रहेन, नहीं जाने। हम तोला नहीं जानत रहेन, तेकर सेती तोला अतेक बड़े हम सजा दे देन। सजा दे देन बाबा। हमर सजा हम तोला दे हन, त हमला माफी देबे। हमर गलती होगे, बहुत बड़े गलती होगे, हमला क्षमा करो बाबा। हाँ। अइसे कहिके मना के आरती उतारते कहाँ ले गे? अपन घर में। अपन घर में ले गे भैया। अउ ये तो आरती करत हे, पूजा करत हे, खवावत हे, पियावत हे, अपन घर में राखे। हाँ। अब ये डहर का होत हे? का होथे? वो अमृतसर के रहइया। आहा, गुरु अमरदास। वो अमरदास बाबा रहे ते बनेच बड़े जान होगे रहे गा। हाँ। बने 17-18 साल के होगे रहिस। 18 साल के। जब वो दिन का रामदास का लाशा लेके कहे लगिस, बाबा, अब मोर नगर मोला दाई ददा के सुरता आवत हे। अच्छा। अब मोला तैं बिदा दे, मोर माता के पास में जाहूँ, मोर माता तड़फत हे। हाँ। रामदास का लाशा कहे, जाय बर तो जात हस, लेकिन कहाँ गिरौदपुरी अउ कहाँ अमृतसर। आहा। तोला रेंगत रेंगत कई दिन अउ कई रात बीत जही। हाँ। तो सफेद के घोड़ा निकाल के भैया, अरे। रुपया पैसा धरा के बिदा करे लागिस। हाँ। बाबा अमरदास कथे, ये पैसा कौड़ी ल मैं का करिहूँ? आहा। ठीक हे, घोड़ा में रेंगत न जाके घोड़ा में भले चढ़ के चल दिहूँ। हाँ। लेकिन कुछ पैसा तो रख ले गा, रास्ता में काम आथे। सरदार भेष में। सरदार के रूप बना करके। अरे, अरे। अउ घोड़ा में सवार हो करके। अच्छा। या देखो बाबा अमरदास रहे ते हा गिरौदपुरी आए हवे जी। संतो भाई। अउ गिरौदपुरी के बस्ती में आकर के हाँ। अनुभव से, काबर कि 7 साल के उम्र से गे रहिस। हाँ। थोड़ा थोड़ा हल्का हल्का अनुभव रहिस हे, अनुभव से घर में चल देथे। नगर निवासी। घर में जाथे। हाँ। तो नगर निवासी मन देखथे, अई, अइसन मनखे त हम कभू नहीं देखे रहे। कहाँ के, कोन ये गाँव के? कहाँ के, कहाँ के रहइया ये, कइसे आहे, कोन ला पूछत कहिके सबो झन मुँह ताके लगिस। हाँ। लेकिन बाबा अमरदास रहे तोन हा उकर मन के साथ में जाके बात करे लगिस। हाँ। ये घर के रहइया मन कहाँ गे हे दाई? कहाँ गे हे दाई, बता तो। तो सबो बात ला बताथे, ये घर के रहइया मन हा जंगल में रहिथे। अच्छा। जंगल में रहिथे। हाँ, वो हाँ। जंगल कतेक दुरिहा हे? भई के जादा दुरिहा नहीं हे, वो दिखत ही चाय कथे। अच्छा, ओमन काबर जंगल चल दे होही माँ? हाँ, सबो बात ला बताथे गा। हाँ। ओकर बेटा रहिस हे अमरदास नाम के। हाँ। अमरू नाम के बेटा रहिस हे, ते 7 साल की उम्र से खतम होगे बेटा। अच्छा। वो बेटा के दुख के मारे माता सफरा इहाँ नहीं रहय, छोड़ के ओमन जंगल में रहिथे बाबा दुनों। अच्छा। अउ नानचन ओकर पाछू म बने अभी गुड्डू आहे, जेकर बालक दास नाम रखे, बहुत सुंदर हवे। अरे! अइसे बात ला सुन के मन में मगन हो जथे। अरे, अरे। अउ अमरदास बाबा रहे ते तुरंत जंगल के ओर आने लगे हे जी। जी, संतो भाई। जंगल में जाथे त जउन जगह ला उड़ा रहिथे, उहू जगह ओला मिल जथे। हाँ। अउ थोड़ा दूर में जाथे त वो कुटी ला देख डरिस। हाँ। यहीच कुटी में मइया मन रहत होही, अइसे कहिके। अच्छा। माता डरा जाही, घबरा जाही कहिके भइया घोड़ा ला उतर के। हाँ। अउ सीधा पैदल धीरे धीरे। धीरे धीरे माता के पास में जाने लगे। हाँ। दरवाजा में गे हे गा। हाँ। लेकिन ओकर रंग रूप ह कइसे दिखे हे? सरदार के भेष में। सरदार के भेष में हे भइया। अउ दुवारी में खड़ा होके फेर का चिल्लात हे? का चिल्लात? ये दाई, ये दाई। ये दाई, ये मैया, ए दाई। ए माँ। आओ। ए दाई सफुरा। सुन ले, सुन ले दाई मोर, सुन ले, सुन ले मैया मोर, बड़का बेटा डोंगरी ला आए। ये ते सुन ले, सुन ले मैया मोर, सुन ले, सुन ले दाई मोर, बड़का बेटा डोंगरी ला आए हम। सुन ले, सुन ले दाई मोर, सुन ले, सुन ले मैया मोर, बड़का बेटा डोंगरी ला आए हम। ये ते सुन ले, सुन ले मैया मोर, सुन ले, सुन ले दाई मोर, बड़का बेटा डोंगरी ला आए हम। ये बड़े बेटा डोंगरी ला आए ह तोर वो, बड़े बेटा डोंगरी ला आए ह तोर। ये बड़े बेटा डोंगरी ला आए ह तोर वो, बड़का बेटा डोंगरी ला आए ह तोर। ये बड़े बेटा डोंगरी ला आए ह तोर दाई, बड़े डोंगरी ला आए ह। ए बड़का बेटा डोंगरी ला आए ह तोर मैया, बड़का बेटा डोंगरी ला आए ह तोर। सुन ले, सुन ले दाई मोर, सुन ले, सुन ले मैया मोर, बड़े बेटा डोंगरी ला आए ह तोर। सुन ले, सुन ले मैया मोर, सुन ले, सुन ले दाई मोर, बड़का बेटा डोंगरी ला आए ह तोर। सफुरा माता कहे गा, कइसे मैं पतियावंव, कइसे मैं पतियावंव। ये सफुरा माता कहे तोला कइसे मैं पतियावंव, कइसे पतियावंव। सफुरा माता कहिथे तोला कइसे पतियावंव, कइसे पतियावंव। ये सफुरा ते मोर बेटा हरस के नोच में तोला कइसे पतियाहूं? कइसे मैं हा जानंव। ये कहाँ गे हे बेटा तेकर पता ला नइ पावंव, पता ला नइ पावंव। ये कहाँ गे हे बेटा तेकर पता ला नइ पाएंव, पता ला नइ पाएंव। ये पता ला नइ पाएंव, पता ला नइ पाएंव। ये पता ला नइ पाएंव, पता ला नइ पाएंव। ये पता ला नइ पाएंव, पता ला नइ पाएंव। ये पता ला नइ पाएंव, पता ला नइ पाएंव। माता सफुरा कहे, अरे। तैं अमरू हंव कथस, मैं डोंगरी ले आवत हंव कथस। हाँ। हाँ, मैं नइ पतियावंव गा। मोला काबर भुलवा कहाँ गे हे? अउ वो कहाँ हे तेकर अभी तक पता नइ हे। काबर भुलवारथस मोला बाबू? सुन ले, सुन ले हीरा मोर, सुन ले, सुन ले बेटा मोर, कहाँ करा अमरू बेटा, आहूं गा। ए, सुन ले, सुन ले लाला मोर, सुन ले, सुन ले हीरा मोर, अमरू बेटा ल मैं कहाँ बड़का बेटा ल कहाँ मैं हा पाहूं गा तो। ये नइ पावंव बेटा। मैया मोर, सुन ले, सुन ले बेटा तहूं हरस। बड़का बेटा धरम के बेटा आए हा तोर। बड़का। ए रागी। का होगे? बाबा अमरदास कहे माँ। अच्छा। का का तोला परीक्षा देखावंव? का का चीज के तोला याद दिलावंव? अगर तोर बेटा तब तो जानबे ना। अच्छा। सफुरा माता कहे, ये कहात हवे, ते सिरतोन तो नइ हो जाही? अगर वो बेटा मोर आ जातिस तब, अउ वो इहू बेटा हो जातिस तब। तब? हे पुरुष पिता, आरती सजा के तोर पूजा करी लेतेंव, पूजा करी लेतेंव। ए आरती सजा के तोर पूजा कर सच में ये बोल बेटा हो जाए। पूजा कर लेतेंव। आरती सजा के बाबा पूजा करी लेतेंव, पूजा करी लेतेंव। ए आरती सजा के बाबा पूजा कर लेतेंव, पूजा कर लेतेंव। जियत ला गुरु बाबा नाव तोर नइ भुलातेंव, नाव तोर नइ भुलातेंव। हाँ, जियत ला बाबा मैं नाम तोरा लेते हँव, नाम तोरा लेते। बाबा नाम तोरा लेते हँव, नाम तोरा लेते। ए बाबा नाम तोरा लेते हँव, नाम तोर उही बेटा हो जाए बाबा। नाम तोरा लेते हँव, नाम तोरा लेते। बाबा नाम तोरा लेते हँव, नाम तोरा लेते। सुन ले, सुन ले दाई मोर, पइयाँ लागँव दाई तोर। आए हँव मेहा दाई अमरू बेटा तोर। ए, सुन ले, सुन ले मैया मोर, सच में मैं तोर अमरू बेटा दाई। बड़का बेटा डोंगरी ला आए हँव तोर दाई, बड़का बेटा डोंगरी ला आए हँव तोर दाई, बड़का बेटा डोंगरी ला आए हँव तोर। वही तोर बेटा आँव दाई, वही तोर बेटा आँव सफरा, तोर मन में तैं विश्वास कर ले, विश्वास कर ले, मान जा, मान जा, मान जा दाई। अरे! माता सफरा कहे, हे पुरस पिता, सच में ये लइका बार-बार मोला गिड़गिड़ा के बोलत हे, ये मोर सच में बेटा हरे? अगर ये सच में मोर बेटा हो जाही, ये सच में मोर अमरू बेटा हो जाही, तब या देख तो सोन के थाली में आरती सजा के मैं जी भर के तोर पूजा करिहँव बाबा। बाबा जी। अब ये लइका कहत हे बात ह सत्य हो जाए। ऐसे करके पुरस पिता के नाम लेके माता सफरा ला ज्ञान मिल जाथे गा। हाँ। तो माता सफरा कहे लगिस, सच में मोर बेटा अस? बालक अमरू कहे, माँ, अगर विश्वास का चीज के मैं तोला परीक्षा दिखावँव माँ? वो जंगल में, वो रूख में मोला छोड़े रहे। अरे, अरे। ते वही पेड़ में जाके चढ़े रहे। हाँ। हवा के गांठी आइस मैया। अच्छा। मोरो चेत ह हरा गे, मोला पता नहीं कैसे वो हवा के गांठी उठा के उड़ा के ले गे। अब भी विश्वास नहीं है तो सात पुरत कपड़ा के उलवार दे दे। अगर सचमुच मैं तोर बेटा होहूँ तब? वो तरफ दूध के धार छोड़बे मैया। ते जरूर मोर मुंह में आके भर जही। तब तो विश्वास करबे। ए दे भैया, सात पुरत के कपड़ा के लोच देवाइस। हाँ। बाहर में बेटा खड़े हे, भीतरी में दाई। हाँ। जब माता सफरा रहय तेहा सतपुरुष के नाम ला लेके जब अपन स्तन से गोरस निकाले गा, हाँ। तो सच में सात पुरत के कपड़ा ला पार करके वो गोरस रहय ते बाबा अमरदास के मुंह में पड़े हे। पड़े। मुंह भर जथे दूध में। अरे, अरे। अउ जब दूध भर जथे मुंह में, तो बाबा अमरदास कहे, बस कर मैया, अब मैं ऐसे गोरस नहीं पियँव। अच्छा। तैं मोर महतारी अस, तोर गोदी में बैठ के गोरस पीहूँ। अरे, अरे। तो माता सफरा रहय ते कथे, आ ले, आ ले बेटा मोर गोदी में आ जा। नयनों के तारा बेटा कहाँ भुलाए रे। अरे। अमरू, कहाँ मोला छोड़ के चल दे रहे? कहाँ भुला गे रहे? बड़ मुश्किल में मैं तोला पाएँव बेटा। जी भर के गोरस पी ले अमरू। गोदी में बिठे जी। भैया, हर माता के नियम हे गा। हाँ। बेटा 80 साल के क्यों न हो, बेटा 15 साल के क्यों न हो, बेटा 20 साल के क्यों न हो, अच्छा। बेटा के अगर चार झन बेटा भी क्यों न हो, क्यों न हो, तभो ला महतारी बर बालक हे, बालक वो 2 साल के लइका हे। अच्छा। वो गली के खेलइया लइका हे। कैसे? माता सफरा आज 18 साल के बालक अमरू ला गोदी में बिठा के, कैसे मैया गोरस पियावँव ना। ए, मैया मोर पियावन लागे दाई। अउ जी भर के गोरस बाबा पियान लागे जी। अउ संग में बालक दास ला गोरस पियावन लागे दाई। ए दे भैया, बालक अमरदास ला गोरस पिलाइस, भरपूर माता के दुलार पाइस अमरदास। हो। अउ सारा दुख माता सफरा के भुला गे। माँ। एक बेटा के जगह में दो बेटा। हाँ। बड़े बेटा अमरू अउ छोटे बेटा बालक दास। हाँ, तो सफरा कथे, अब ये खुशी के बात ला, हाँ, बताहूँ कहत हँव तो वो कहाँ गे, अतिक बेर ले आय नहीं हे। आय नहीं हे, वो तो आही। आही, लेकिन कतका बेर आही? ये मन में खुशी के लहर समाय नहीं जात हे सफरा के। हाँ। वो बबा के रास्ता देखत रहे, कतका बेर आही, कतका बेर आही, कतका बेर आही कहिके। अच्छा। ये तो यहाँ के बात होगे। अब वो डहर सोनाखान में। हाँ, घासी कथे, भैया, मैं तोर घर में दूध रोटी खावत नहीं बइठे रहँव गा। बइठे रहँव जी, मोरो परिवार हे। हाँ, मोरो बेटा हवे, मोरो बाई हवे, मोरो परिवार हे, फैमिली हे गा। ओमन मोर रस्ता देखत होही, कइसे नहीं आवत हे कहिके। हाँ, तो उहू ल इहें ले लाथन ना बाबा। नहीं, नहीं नानंव। काबर? अउ महूं तोर जगह नहीं रहंव, मैं जात हंव। अच्छा, ज्यादा बाबा के चरण मनाथे, आरती पूजा करे हे। अरे, अरे। और रुपया पैसा दे करके वहां पर में विदा करने लगे हे जी। हाँ जी, संतो। अउ आबे बाबा, हाँ। कोनो दिन दाई मन ला घुमाए बर लानबे। हाँ, हाँ, एकदम बिल्कुल। हमन ला छोड़बे मत कथे। अच्छा। अच्छा ले, समय परे बर अउ आ जाहूं गा कथे। अरे, अरे। विदा लेके जब आथे रागी। अच्छा, माता सफुरा ला हाँसत देखे। घासी कथे या। ये कइसे दुरिहा ल देख के आज खलखला के हाँसत हे? कुछु कारण जरूर होही। हाँ। जरूर सफुरा के मन में मगन आ गिस होही, खुशी के लहर छा गिस होही, तभे सफुरा हाँसत हे। कतका दिन के बाद में आज सफुरा ला मैं हाँसत देखत हंव। आहा हा, जानत हे सबो ला अंतर्यामी, लेकिन का करबे वो समय एक दूसर के मन ला समय देख के धीरज बंधाए लगथे। हव। दुख ला तापे लगथे, अगला ला सुख में अउ दुख में बांटे लगथे। जान के बाबा घासीदास सफुरा ला आवत ही कथे, सफुरा, आज कइसन हाँसत हस? ओहो, आवा, आवा हो। जरूर कुछ बात होही सफुरा, मोला बतावत नहीं हस तेहा। अरे, अरे, तुरंत आ। दोनों हाथ जोड़ के माता सफुरा रहत हे आरती सजा करके। हव। पति के आरती उतारे, चरण धो के चरणामृत ले हे जी। आहा हा हा। अउ आज देख तो आज सुंदर पति ला बेटा के बारे में बताने लगे जी। अरे, अरे, भाई। अरे बात पूरा नहीं हे अमरदास, आगे। आगे। बात पूरा नहीं होय अमरदास, आगे। आगे। अउ बतावत बतावय वो काला। काबर बालक दास ला पा के निकलिस घर ला। हाँ। जब अमरदास ला देख लेथे बाबा घासीदास, हाँ। तो सही में ओकरो आत्मा ला बड़ा शांति मिली। शांति मिली। तुरंत अमरदास प्रणाम करे गुरु घासी बाबा के जी। हव। एक बेटा में अब दो बेटा हो गए। अच्छा। अब ये जंगल में रहना हमला अच्छा नहीं लागत हे। कोई जगह जाके। अब कोई जगह जाके हम कोनो गांव में, हाँ, या कोनो शहर में स्थायी हो जाथन। हाँ। साधु संत ला कहि दिस, भैया हो, अब ए इहाँ के कुटी ला तुमन संभालो। संभालो। अउ हमन चले कथे। फिर कहाँ चलथे? कहाँ? नदी नाला, पहाड़ पर्वत, जंगल झाड़ी ला पार करते हुए हाँ। ग्राम तेलासी में पहुंच जाथे। तेलासी में पहुंच गए। जब ग्राम तेलासी में पहुंचथे भैया, तो तरिया के हरा भरा सुंदर पानी ला देख के, देख के। माता सफुरा कथे, इही मेर जेवन पानी बना लेतेन बेटा। हाँ, वृक्ष के छांव में बैठ बड़ा सुंदर वृक्ष के छइहां लागत हे। अच्छा। त का होही दाई, बने त कहत हस। ये दे अपन मोटरा ल उही मेर उतारिन। हाँ। अउ ये दे कोनो लकड़ी लानिस, अउ कोनो हा, हाँ, पानी लानिन, अउ कोनो हा भोजन बनाइस। हाँ। चार झन तो रहय गा। हाँ। तब तीन झन ह एती तेती वाले रहय, एक झन तो सोवइया रहय नानचुन। हाँ, नानचक लइका 5 साल हो रहय, ओकरो उमर वो। हाँ। लकड़ी लाने के लिए खो गिरिस कहि देना। हाँ। सुनत हस? हाँ। तो सफुरा माता जब खाना बनाए बर पानी मंगवाथे, अच्छा। तो अवइया जवइया मन देखिन, अई, ये परदेसी कहाँ से आए हे? कहाँ से आए हे? अउ ये मन अनजान हे। अनजान हे। ये मन ये पानी के बारे में नहीं जानत हे। नहीं जानत हे। अउ नहीं बताबो तो मनुष्य के धर्म बेकार हे। बेकार हे, हमन ला पाप पड़ही। जाके का बताथे? का? ये जाने वाले ज्ञानी जी, ये जाने वाले ज्ञानी जी, एक ही बात बता, कोन बसती मया बसे हो। लगथे इही बस्ती बहुत सुंदर लगत हे। इही मेर हमर मन के दिन विस्तार हो जाही तइसे लागत हे। ये गांव भी बड़ा सुंदर लगत हे, इहाँ ला छोड़ के नहीं जान। अच्छा। बात के निकलते निकलते गांव वाले वासी कहे, दाई, का होगे? ये पानी ला मंगवावत हस त का करबे? भोजन बनाबो ओ। भोजन बनाबे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये बार पानी में भोजन मत बना। काबर? वो मेर अउ तरिया हे, तिहाँ के पानी लान के भोजन बना। अउ ये तरिया के पानी का होगे हे? ये तरिया के पानी पिए से बीमारी होथे। हाँ, हाँ, बड़ा सुंदर स्वच्छ दिखत हे, तुमन कइसे गोठियाथव बहिनी? चिकनी बीमारी होथे दाई, चिकनी बीमारी होथे, वो ये तरिया के पानी में नहाए खाए धोए से। सफरा माता कथे, बेटी, पानी बेकार नहीं होवय। मन के भ्रम ह। मन के भरम ह बेकार होथे। अच्छा। मनखे मन के मन ह बेकार होथे। पानी तो निर्मल गंगा हे ओ। हाव। कइसे गोठियाथे? ले ते देख ले, अगर ये तरिया में भी पानी पिए से बीमारी लगही तो हमन ला लग जाही। देख, मैं खाना बनावत हूँ। वही तरिया के पानी से खाना भी बनाए, हाँ। अउ सब झन खाए भी। अउ स्नान भी करे। भाई, त खाना बनाही त बिगर नहाए थोरे खाही। ये जाने वाले ज्ञानी जी, एक ही बात ही बता, कोन भगत कहाँ सुख के खदान, कोन बसती कहाँ सुख के खदान, कोन बसती म मया बसे। कहाँ सुख के खदान, कोन बसती म मया बसे हो। कहाँ सुख के खदान, कोन बसती म मया बसे। कहाँ सुख के खदान, कोन बसती म मया बसे हो। सही बात हे गा। एक के जगह दो, दो के जगह चार, अइसने अइसने एक एक दू दू झन करके पूरा बस्ती के मन सकला गे। सकला गे। अउ सबो के सबो किलकिला के चिल्लाय लगिस, कहे, "सही बात हे दाई।" ये मन पगली होगे, बरजे बचन ला नी मानत हे। अउ तुमन ला बीमारी कहूँ आही, अउ तुमन परदेसी हो, हमर गांव में आहो, नान नान लइका धरे हो, अउ कहीं होगे तब हमर बदनाम हो जाही। हमर गांव के बदनाम होही। अइसन बात ला। अइसन बात ला गांव वाले मन कहत रहे। हाव। सफुरा कथे, "काही नहीं होवय रे, चुपे चुपे रहे रहा।" चुपे रहे रहा, देखत रहा। अइसने देखत रहे, ओतकेच बेर उही तेलासी गांव में ना। अच्छा। एक झन के गाय के बछरू खतम होगे। हाँ। अब वो बछरू खतम होगे, तेला उही परिया मेर ले जाके रख दे रहा हे, मिट्टी दे दे रहा हे। हाँ। अब ओकर जो महतारी हे ना, ते रंभा रंभा के रोवत रहा हे बिचारी हे। हाँ। ओला सफुरा माता सुन डरिस। सुन डरिस। सफुरा माता सुन के कथे, "बेटा अमरू, तहूँ भुला गे रहे त ये महतारी कतका कलपे तेला ये महतारी के आत्मा जानही। देख तो देख, ओकर महतारी कतका कलपत तेला।" अच्छा। तहूँ एक कनिक महिमा देखा दे ना गा। तोर पिताजी के चरण में अमृत के बास हे। अरे! तोर पिताजी के चरण मना ले बेटा। अरे, अरे। आज वही अमृत ल ले जा करके वो बछिया के मुंह में डाल दे कहे जी। संतो भाई। कहा देरी करत कोई देरी नहीं, बाबा अमरदास रहे ते पिता के चरण मना लेथे। हाँ। अउ वही अमृत पानी ल ले जा करके बछिया के मुंह में डाली। डाल दी। वो बछिया तुरंत उठ के माँ कह के भागे लगिस। भागिस। गाँव वाले मन देखे, ये कइसे? अभी तो गांव के बाहिर में एला मिट्टी दे के आए ने। भैया, देखनी होगे, चमत्कार होगे, ये कइसे होवत हे? ये तरिया के पानी ला हमन कभू खावत नहीं रहेन, गोड़ तक नहीं धोवत रहेन। तरिया के पानी में तरिया के पानी निर्मल होगे, स्वाद ला चिखाथे तो नारियल पानी जइसे मीठा बन गे भैया। आहा, काबर कि नाम पान छोड़ दिस ना अमृत। सही बात हे भैया, ये सब चीज ला परख करिन गांव वाले मन, तो कथे नहीं, कोई एमन छोटे मोटे संत नोहय, एमन बहुत बड़े संत महात्मा हे। चलो घरो घर। अइसन संत महात्मा के चरण मनाने से ये काय ला उत्तम गति मिलही। हाँ। घरो घर आरती सजाए भैया। वाह, वाह। अउ आरती सजा करके घरो घर परघा के ले जावत हवे जी। संतो भाई, हाँ। तो कइसे? कइसे? सतनाम गावय गा सबो गिरथपुरी वासी, बने हे धाम भैया भंडार तेलासी। सतनाम गावय हो सबो गिरथपुर के वासी, सतधाम बन गे गा भंडार यो तेलासी। सतनाम गावय गा सबो गिरथपुरी वासी, सतनाम बन गे भैया भंडार यो तेलासी। सतनाम गिरथपुर के वासी, सतधाम बन गे गा भंडार यो तेलासी। सत के धाम बन गे भैया भंडार यो तेलासी, सत के धाम बन गे जी भंडार यो तेलासी। सत के धाम बन गे गा भंडार यो तेलासी, सत के धाम बन गे जी भंडार यो तेलासी। सत के धाम बन गे भैया भंडार यो तेलासी, सत के धाम बन गे जी भंडार यो तेलासी। सत के धाम बन गे भैया भंडार यो तेलासी, सत के धाम बन गे जी भंडार यो तेलासी। सतनाम गावय वो गिरौदपुरी वासी, सत के धाम बन गे जी भंडार यो तेलासी। ए, सतनाम गावय जी गिरौदपुर के वासी, सतनाम बन गे गा भंडार यो तेलासी। हो गे? सतनाम गाय लगिस। गिरौदपुरी वासी मन, अच्छा। भंडार तेलासी धाम मन के कइसे? कइसे? सतनाम ला भजे बिना नहीं लिपे घर ला, नहीं लिपे घर ला। ए सतनाम ला भजे बिना नहीं तो लिपे घर ला, नहीं तो लिपे घर ला। ए तेलासी वाले मन, हाँ। जौन दिन ला सतनाम ला जानिस, अच्छा। ओ दिन ला सतनाम ला पहिले जप लेते, तेकर पाछू बूता काम करते। हर काम करे। काबर? जियावत देखे रहे मरे कपिला ला, मरे कपिला ला। ये जियावत देखे रहे मरे कपिला ला, मरे बछिया ला। ए भैया, का हो गे? ए तो तेलासी के बात हो गे। हाँ। उहाँ रहि जा किहिन गा। हाँ। इहाँ ले मत जाव किहिस। हाँ। तो बाबा घासीदास कथे, मैं प्रसाद बनाए हंव, अगर ये प्रसाद ला तुमन खावव अपन आत्मा में, अउ ये प्रसाद ला ये मन खाही, हाँ। पुर के बाद जही, तब? हाँ, तब तो ये गाँव में हमर रहिबो। रहिबो। अगर ये प्रसाद सिरा जही, हमर बर खंग जही, त ये गाँव में नहीं रहन। नहीं रहन। प्रसाद बना के आज सफरा माता के हाथ से प्रसाद बनवाए भैया, अउ गाँव भर ला बांटे हे तीन मुठा के। अच्छा। तो सही में गाँव भर ला बांटिस ते पुर गे। दोनों झनों कर लइका मन ला भी पुर गे। हाँ। बाबा घासीदास तक खा डरिस। अच्छा। सफरा माता बर खंगे गा। खंगे। सफरा माता कथे, मोरे भर खंगिस हे, हो थोकन कथे। तब इहाँ नी रहन बाजी। इहाँ नी रहन। हाँ। चल अब आगे जाबो कथे। जब गाँव ला सफरा अउ बाबा घासीदास अउ दोनों लइका ला धर के निकलथे ना, हाँ। त ओकर परछाई हा घरो घर में रहिथे। बिदाई देथे गा। हाँ। आरती पूजा करथे नहीं। अच्छा। त मन ह कहाथे कि हम घासी के पूजा करत हन, लेकिन तीर में आके नहीं। हाँ। काबर? ये मया के जाल के बंधना अलग जाल होथे। अलग होथे। हाँ, तो घासी कथे, इकर घरो घर में कहूँ दर्शन ला दे दिहूँ, हाँ। त ये मन ह मोर संग ला छोड़ दिही। छोड़ दिही। अइसे कहिके घरो घर में घासी अउ सफरा के मूर्ति दिखे लगिस। अच्छा। अउ वही ला पूजा करके वहाँ के आदमी दिन बितावत हे। हाँ। अब ये मन आगे भंडार में। ओकर घर जातिस त उहो घासी अमरू रहय, ओकर घर जातिस त उहो घासी अमरू रहय कि दे। का कहाथे सुनत हस? का? सतनाम ला भजे बिना नहीं तो लिपे घर ला, नहीं तो लिपे घर ला। ये सतनाम ला जपे बिना नहीं तो लिपे घर ला, नहीं तो लिपे घर ला। ये जियावत देखे रहे मरे कपिला ला, मरे कपिला ला। ये जियावत देखे रहे मरे बछिया ला, मरे बछिया ला। ये मरे कपिला ला, मरे बछिया ला। ये मरे कपिला ला, मरे कपिला ला। ये मरे कपिला ला, मरे कपिला ला। ये मरे बछिया ला, मरे कपिला ला। ये हाथी जोड़ी जोड़ी सतनाम गावे वो, गिरौदपुरी वासी सत के धाम बन गे जी, भंडारी अउ तेलासी। धाम बन गे हो, भंडारी अउ तेलासी, सत के धाम बन गे हो, भंडारी अउ तेलासी। सत के धाम बन गे गा, भंडारी अउ तेलासी, सत के धाम बन गे जी। भंडारी अउ तेलासी। सत के धाम बन गे हो, भंडारी अउ तेलासी। भैया, अब ये तेलासीपुरी ला भंडार में आहे। हाँ। भंडार वाले मन खुद ही जाके परघा के लाने हे। चल बाबा, ये गांव में नहीं रहो कहाथस, तो हमर भंडारपुरी में रही। रह जा बाबा हमर गांव में। भंडारपुरी में आवे तो भंडारपुरी में घलो घर घर या देखो आरती पूजा करे लगिस रागी। वाह वाह जी। चरण धो करके चरणामृत मनावे भैया। लेवत हे। ओकर चमत्कारी ला देख के, ओकर सत के महिमा ला देख करके, हाँ। या देख तो भंडारपुरी के राउत अउ तेली हा आके हमर समाज सतनामी में मिले लगे हे। हवय जी संत भाई। सबला बाबा अपन शरण में ले हे गा। हाँ। अउ तुमन सतनामी अव कहात हा, मोर शरण में आहा, त सतनामी के पहचान का हे? हाँ। कंठी अउ जनेऊ। हाँ जी। सबला कंठी जनेऊ पहनाए भैया। हाँ। सतगुरु बाबा के महिमा ला बताए, तो इही ला तो कहे गा। हाँ। बाबा घासीदास ला भंडार वाले मन हा अपन गांव में लानिस हे। अच्छा। सबके आरती पूजा किए हे। बाबा घासीदास के चरण धो धो करके चरण बनाए हे जी। सत्य हे। घरों घर लेके ओला परघावत हे, खाना पीना खिलावत हे। हाँ। सत के ज्ञान के उपदेश देवे बाबा घासीदास। अच्छा। बाबा घासीदास के उपदेश ला देख करके, वाह वाह जी। ओकर सत वचन ला देख करके, हाँ। गांव भंडार के रहने वाले निवासी मन सब मोहित हो जथे। अच्छा। या देख तो भैया, साहू तेली ला, राउत ला, सबला मिला करके कंठी जनेऊ पहिनाए हवे। हाँ जी। सबला नाम पान दे हे गा। वाह वाह। अउ इहिचे रहि जा बाबा, अउ कहाँ जाबे कहिके बार बार ओमन हा कहे लागत हवे जी। ई संत भाई। बाबा घासीदास रहे तो कहे भैया, हाँ। हम कइसे ढंग से इहाँ रहिबोन गा? हम रमता जोगी बहता पानी आन, जउने मेर हाँ। रात हो जाथे, उही मेर रहि जाथन। हाँ गा। नहीं बाबा, छोटे छोटे तोर सुंदर लइका हे, हीरा बरोबर ये लइका मन फुदुक फुदुक खेलत हवे। अब ये नान नान बछरू ला धर के ते कहाँ जाबे बाबा? अच्छा। हम तोला नी जान देवन, इहिचे तोर बर घर बनवा देथन, इहिचे तोर बर महल बनवा देथन, अउ इही मेर कोना में पड़े रह। हाँ। तो भैया, वो नियम ला बाबा घासीदास फेर लागू करे हे। अच्छा। तीन मुठा चावल ला सफरा ला कथे, जल्दी से प्रसाद बना सफरा। हाँ। सफरा तीन मुठा चावल के प्रसाद बनाए भैया, गांव वाले, नगर निवासी वाले सब ला बांटे लागिस प्रसाद ला। अच्छा। लइका सियान सब गोल गोल पेट भर खाथे ना। हाँ। अउ घासी भी खाइस, अउ दोनों झन लइका मन भी खाइस। हाँ। अउ सफरा भी खा डरिस। हाँ। तब बाबा घासीदास पूछथे, "का सफरा, इहाँ के हाल चाल कइसे हे?" हाँ। सब झन खा डरे हो, अउ महू खा डरे हंव, हाँ अउ जी। बाचे तो कहे बहुत सारा कथे। अच्छा हे। तो बाबा घासीदास कथे कि इहाँ हमर मन के चारा पानी लिखे हे। लिखे हे। ठीक हे भाई, अब हमन इहाँ ला छोड़ के कहीं नहीं जावन। अच्छा जी। कहाँ तक के बात ला बतावंव भैया? हाँ। भंडारपुरी के रहने वाले, हाँ। कैलाशीपुरी के रहने वाले। अच्छा। बिलईगढ़ के राजा, जेकर नाम हे मानसिंह भैया। हाँ। अउ सोनाखान के राजा, जेकर नाम हे वीरभद्र सिंह। ओहो। एमन सब रुपया पैसा ला ला करके दे लागिस। हाँ। अबड़ा सुंदर के साथ आज बाबा के लिए महल बनवा दिस। महल बने हे। जहाँ जोड़ा जैतखाम गड़े हे। गड़े हे। गांव वाले मन मगन होकर के पूजा आरती करने लगे हे अउ बाबा के गुणगान करने लगे अउ बाबा के साथ में दिन बिताने लगे हे जी। भाई। अउ का दे जानत हस सोनाखान के राजा ह? का दे हे वो? सात दोहरा के सोन के कलश दे हे रागी। अच्छा, रिहिस पहिली। अब कहाँ रही गा? अब वो अब होही तउनो ल नइ जानन। अरे गुरुकुल के मन रखे होही। तो गांव वाले मन, नगर निवासी मन, हे सतगुरु बाबा, तोर आए से हमर गांव उजाला होगे। अइसे कहिके ताली पीट पीट के गाना गाए लगिस। हाँ। तो कइसे गावत हे? तैं बरत रहिबे बाबा मोर, हे बाबा, तैं बरत रहिबे गुरु मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तोर आए ला भागे बाबा जम्मो अंधियारी, तोर आए ला भागे गुरु जम्मो अंधियारी। चंदा सूरुज कस चमकत रहिबे, तैं बरत रहिबे, तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। छोटे बड़े सब्बो तोरा करही गुणगान, बाबा करही गुणगान। ए छोटे बड़े सब्बो कोनो करे गुणगान, बाबा करे गुणगान। ये जोड़ा जैतखाम हवे सत के पहिचान, गुरु सत के पहिचान गा। ए जोड़ा जैतखाम वो भंडारपुरी मा। पहिचान, गुरु सत के पहिचान। ये सत के पहिचान, बाबा सत के पहिचान। ये सत के पहिचान, बाबा सत के पहिचान। ये सत के पहिचान, गुरु सत के पहिचान गा। सबके पहिचान बाबा, सबके पहिचान। अमृत रस के तैं हा बरसा करे बाबा, अमृत रस के तैं हा बरसा करे गुरु। बूंदे अउ बूंदे तैं पियत रहिबे, तैं बरत रहिबे, तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया तैं बरत रहिबे, तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया तैं बरत रहिबे। हाँ। जुगुर जुगुर जिया तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया तैं बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर जिया तैं बरत रहिबे। ए रागी। हाँ। नगर निवासी वाले मन ताली पीट पीट करके बड़ा सुंदर के साथ में पंथी गा के, मंगल गा करके गुरु के जय जयकार मनाने लगे गा। सम्मान बढ़ा हे। ये जियत ला हम तोर नाम ला नहीं भुलावन बाबा, अउ जिंदगी भर तैं बरत रहिबे। हाँ। हमर घर ला उजाला करते रहिबे। अच्छा। ऐसे करके गांव निवासी कहे लगिस, हाँ। अउ बाबा के साथ में सुंदर दिन ला बिताए लगिस। हाँ। सफुरा माता, घासीदास अउ बालक दास अउ अमरदास, हाँ। चारों माई पिल्ला भंडारपुरी में गुरु गद्दी बना के रहे लगिस। हाँ। तो दाई ददा हो, हाँ। 10 कैसेट ज्ञान स्रोत ला कैसेट के माध्यम में सुने हव। हाँ। अउ आज तुमन सीडी के माध्यम में सुनिहव। हाँ। कोई प्रकार के गलती हो जही, हाँ। महूँ तुहर लइका आंव, हाँ। अनजान में आगे के पीछे कथा होगे होही, हाँ। या पीछे के कथा आगे हो जही, हाँ। कोई प्रकार के गलती हो जही, तो मैं तोर लइका आंव दाई, बाजा संगीत में गलती हो जही, तो मोला क्षमा देहू, अउ गलती में ध्यान मत देहू। हाँ। बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। बोलिए सतनाम पिता की जय।